बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव प्रेजेंटेड बाय अंशु बाला म्यूजिक। दर्शन करेला हमनी के अखिया देखलो राइल बा। कैसे आई बबरवा लगे, कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। Presented by अंशु बाला म्यूजिक। ऐसन महामारी आ गइल पूरा भारत टेंशन में आइल बा। कैसे आई बबरवा लगे, कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। Presented by अंशु बाला म्यूजिक। कोरोना के कहर छइले बा, सब लोग के घरे बैठले बा। कोरोना के कहर छइले बा, सब लोग के घरे बैठले बा। बीत सिलल यादव दुर्गेश के, बीत सिलल यादव दुर्गेश के दर्शन के इच्छा दबाइल बा। कैसे आई बबरवा लगे, कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। दर्शन करेला हमनी के अखिया देखलो राइल बा। कैसे आई बबरवा लगे, कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। कैसे आई बबरवा लगे, लॉकडाउन में पैसा राइल बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव।